गुड मॉर्निंग ओडिशा। आज सबुठ बड़ खबर बालेश्वर सांसद श्रीयुक्त प्रताप चंद्र षडंगी ट्वीट माध्यम जनईं रेलमंत्री अश्विनी वैष्णव आसवे 6 जनवरी 2022 नीलगिरी रेलवे पैसेंजर टर्मिनाल फाउंडेशन स्टोन देवाई। नंबर 2 किसी ट्रेन टर्मिनाल परिवर्तन करा जोड़ा कि हावड़ा बदल में शालीमार छाड़ जमीक ईस्ट कोस्ट छाड़ जनवरी 2 तारिख रु आउ कि अच्छी जोड़ा आम पर आपन को जनइबू। नंबर 3 ब्रजराजनगर और ईव रेलवे स्टेशन 4th लाइन कमिशन हो इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सिस्टम एटी इंस्टॉल करा जायछि। नंबर 4 अनुगुल तालचे रोड डबल लाइन काम बहुत द्रुत गति चलती। नंबर 5 गुजमरारू संबलपुर सिटी जाके स्टेशन डबल लाइन काम भी बहुत भल भाव प्रोग्रेस कर। धन्यवाद।